जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन ला एक नया ब्लॉग में। संगवारी हो, सुबह के राम राम। और संगवारी हो, आज है हमारे घर एकदम खास दिन, जेकर आज पूरा तैयारी चलत है। और माँ, दीदी और जीजा तीनों झन मिल के यहाँ पे छत धोवत है, देख सकत हो। और मैं हटा के उसने हो। नहीं लात हूँ भाई। है? और देख सकत हो संगवारी हो, पूरा हमर छत धुले हेवे। ये देखो, अभी दर्शक, और एक झन ये हरे दर्शक। ब्रश करत करत आत हे। और संगवारी हो, हमर डिम्पल अभी सुते हे और उठी तब फिर दिखाहूँ। और यहाँ पे टेंट वगैरह भी लगत हे, देख सकत हो आप मन ह। चलो फिर पूरा कंप्लीट होए के बाद दिखाबो। यहाँ नीचे देख सकत हो, पूरा सामान मन भी रखाए हुए हे और नीचे भी और कुछ कुछ सामान संगवारी हो ओकर। चलो मैं आप मन ला दिखाता हूँ, आप मन वीडियो में बने रहो। ये देख सरवन। ओहे मन ला कचरा में डाल बाल्टी में। ये छी, वो लकड़ी में लगा। तो संगवारी हो, हमर घर अकरहच वाला तैयारी चलत हे। का चीज की तैयारी चलत हे? नहीं पता, नहीं पता। नहीं पता ना, का चीज की तैयारी चलत हे। आप मन बर सरप्राइज हरे संगवारी हो, हमर घर मस्त वाला डीजे बॉक्स भी आहे, मैं दिखात हूँ, देखो। दिद्दिड़, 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 दिद्दिड़। कैसे बाजथे? अरे, ये देखो संगवारी हो, डीजे आके खड़े वे। ये दे हमर दुआरी में, और मम्मी यहाँ कपड़ा धोवत हे। तो चलो संगवारी हो, ऊपर का का करत हे, हमन आप मन ला दिखाबो। का देखत मन टोरा? चल। ये देखो संगवारी हो, सब सामान आ गे हे। हाँ। संगवारी हो, बइगे, बइगे। अरे दे डीजे वाला भाई। बिना नहाए धोए घूमत हे। 808, अरे, अरे। डीजे वाला मन कैसे पानी वानी उठात हे भाई? सब काम करे पड़थे। डीजे वाला, घर वाला भी पड़थे। अरे यहाँ पे खाना बने के तैयारी चलत हे संगवारी हो, देख सकत हो। अरे पंडाल भी पूरा लग चुके हे। आप मन के लिए पूरा पूरा सरप्राइज हरे, अभी हमन नहीं बतान, नेक्स्ट ब्लॉग में पता चलही आप मन ला। ना मिलो। नेक्स्ट ब्लॉग में का चीज है तेन अच्छे से पता चलही सब। हाँ, अभी कोई नहीं बताना। सब लेकिन। हाँ, अभी कोई नहीं बताना। अरे, कैसे करथस? कैसे करथस बेटी मम्मा? छी, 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 छी। चल। बोला। चल, जल्दी ला। ओ देख, ओ देख, तो मम्मा मन का कहत हे? ये मन ला दन, तो फिर बस सेटअप करके दे। हाँ, तुमन लाओ, हमन बनात हन। ते काला देखते खड़े हो? अच्छा से काम होत कि नहीं कि देखा थे? ते भी आ गेस भाभी ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन कंटिन्यू बने रहो। अभी डीजे लावत हे, ओला ऊपर चढ़ाही, फिर मैं आप मन ला दिखावत हूँ। भाभी, ए मंटोरा, देखो संगवारी हो, नीचे से लावत हे, पूरा ऊपर चढ़ाही ओला, तो नीचे में रख दे हे। कैसे करत हो ओए? कैसे करत हो तुमन ह? जल्दी जल्दी लाओ भाई। संगवारी हो, बाहुबली मन आत हे, देख सकत हो। ये दे दो, बोर्ड में टकराही, बोर्ड ला दलकारहा रख दे हो। ये देखो संगवारी हो, कितना मेहनत करके बेचारा मन एकदम चढ़ावत हे। ये अइसने बॉडी बन जी, तुमन ला जिम जाए के जरूरत नहीं पड़े। तो संगवारी हो, ऊपर आप मन ला दिखाए हव, वहाँ पे पूरा डीजे उजे आ गे हे, ओला अभी सेट वेट करही। अउ अभी तो देख सकत हो, मोर दीदी ह अंगाकर रोटी बनात, कोन कोन ला पसंद हे, जल्दी कमेंट करके बताओ। के बर्थडे खुशी। अरे, नहीं बताना है अभी। भाई, तो बर्थडे गिफ्ट देता है, मुठिया रोटी, अंगाकर रोटी ना डिम्पल। हाँ डिम्पल। दीपा, ते का करत हस? मोर बहिनी ला अंगाकर रोटी बहुत पसंद हे, तेकर सेती स्पेशल बना के रखत हूँ, गीता के लिए सरप्राइज है। हाँ। ना डिम्पल? हाँ, बताए डिम्पल, तहूँ बता दे तो का बना का हरे डिम्पल? मम्मी का बना के बता दे। सरप्राइज हरे? ओ, सरप्राइज। तो संगवारी हो, खाना बने के चालू हो चुके हे, देख सकते हो आप मन ह। और यहाँ पे अभी बनत हे रसगुल्ला, ये देखो चाशनी में अभी डूबे हे, और अभी अउ बनतेच हे। ते का करत हस रे? का मंडरात हस ते ह? संगवारी हो, रसगुल्ला बस काहे बर घूमत हे, देख ना, अभी बने नहीं हे। शरम नहीं लगे? काय नहीं लगे? शरम। तोला? चल धर रे, धर। काला धरना हे? तो चलो संगवारी हो, अभी थोड़ा जगह बनात हन हमन ह, ये सब तुलसी माता वगैरह ल हटात हन। अउ आप मन बने रहो वीडियो में, हमन पूरा दिखाबो आप मन ला शुरू से लास्ट तक। ना रे टूरा? हाँ। नहाए हस? नहीं नहाया हूँ। काबर? नहाबो ना अभी, सुबह से उठ के काम करत हन। ये चाय नसीब नहीं रहिस, चाय पिए ना अभी। अउ बर्थडे गर्ल मन कहाँ हे? अरे। कहाँ हे? वो आई हो मन, केक काटे। केक काटे के समय? अरे, हैप्पी बर्थडे। मत ना रे टूरा। चल काम कर, पहली होशियारी मारत हस, बाद में काटबे तोर केक ला। केक।